नमस्ते अस्वायुधाय अनाथदाय कृष्णवे शुभाभ्यामपदे नमो नामभ्यां समदन्मने हरिते जन्मनो वेदरस्मानं पुरुषस्य विश्वदः अतो ये निमित्तमाले अस्मिन् दिने विदो नमस्ते नमस्ते शराय महादेवाय त्रयम्बकाय त्रिपुरान्तकाय जगात्मकाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय पराशिवाय श्रीमन्महादेवाय नमः ॐ नमो निरञ्जनाहवेगेनान्येनाञ्जपदये नमो नमो वृक्षेभ्य हरिवेदेभ्यवसूनात्पदये नमो नमो कृष्णेश्वराय श्रीमते पतीनात्पदये नमो नमो बकुलाय व्याहिनीनात्पदये नमो नमो हरिकेशेन विजये मुक्तानात्पदये नमो नमो भवद्भेत्यात्पदये नमो नमो रुद्राय दागविने क्षेत्रानात्पदये नमो नमो सूताय हत्याय वनानात्पदये नमो नमो रोहिताय समदये वृक्षाणात्पदये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय क्षाणात्पदये नमो नमो भवन्तये वारुस्पर्शदात्पदये नमो नमो केशरानुजनात्पदये नमो नमो गुप्तरीताय दामदे तत्त्वानात्पदये नमो नमः नमः सहमानाय दिव्यादिनीनात्पदये नमो नमः भगवाय निसर्गिने केदानात्पदये नमो नमो निसर्गिने ऋतुमते दुष्कर्णात्पदये नमो नमो वत्सुदे हरिवन्दिने स्थायुनात्पदये नमो नमो निजेहवे परदरज्ञानात्पदये नमो नमः सुतुले प्रयोजनपुस्तकयोगस्थानात्पदये नमो नमः सदेभ्योऽनन्तरभ्यश्च वटुलानात्पदये नमो नमः शिष्यने विकराय गोचरात्पदये नमो नमः इतिपरभ्योऽदक्षिणभ्यश्च वो नमो नमः आत्मेभ्यो हृदयभ्यश्च वो नमो नमः आयभ्यश्च वृद्धभ्यश्च वो नमो नमः देभ्यभ्यश्च वो नमो नमः शिशिनेभ्यो जैनभ्यश्च वो नमो नमः देभ्योजनभ्यश्च वो नमो नमः नमस्तेभ्यो गोदरभ्यश्च वो नमो नमः ओम नमः शिवाय वो नमो नमः अक्षयभ्यो अक्षरभ्यश्च वो नमः व्याधिव्याधिभ्यश्च वो नमो नमः उदयभ्यश्च वो नमो नमः उदयभ्यो वृद्धभ्यश्च वो नमो नमः रामेभ्यो अनन्तभ्यश्च वो नमो नमः अश्वपदभ्यस्य वो नमः ॐ नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतये च नमः नीलग्रीवाय च शितिकण्ठाय च नमः कपर्दिने च युक्तकेशाय च नमः सहस्राक्षाय కొంచెం गिरिजाय च सुदुष्टाय च नमः ह्रस्वाय च वामनाय च नमो बृहते च वर्षीयते च नमो वृत्ताय च संवृत्ताय च ॐ धन्वने च नग्रियाय च नमो प्रथमाय च नमो शवे च राय च नमो शीघ्रियाय च नमः दीप्त्याय च ऊर्ध्याय च नमः सव्याय च नमः पूर्त्याय च नमः दीप्त्याय च हर हर महादेव ओ शंकर ओम देवताय नमः లేకపోతే స్వామి